ये बूढ़ धरती में बहुत दिन से कभी नहीं आए रही, मगर आज चाला और धर्मेश की दुआ से आज हम ये बूढ़ धरती में आई, जैसे कि हम जानबो नहीं करत रही, मगर आज धर्म अगुआ दादा चितरंजन दादा आज हम इनकर बुलालक और बूढ़ धरती में नल्लक, तो हम सब कोई के जय धर्म में बहुत ही पहली बार आज हम मंच में आली और ये आयो बाबा का सामने दो बात हम बोला थी। आयो बाबा जैसे भी हमें इस सरना ग्रुप सरना धर्म जितना भी हमरे मन माना थी और करा थी से आज हमरे मन इस सरना सरहुल हमिन कर बहुत ही सुंदर धर्म है के हमिन करी आदि धर्म बहुत पुरखाती से चलते आए है। बहुत बीच में अभी हमरे मन आदिवासी भुलाए जाए रही, हमरे मन इस सरहुल पर्व के कभी नहीं भुला। हमरे मन अभी जैसे ही चाला धर्म माना थी और हमरे मन चाला धर्म के बहुत ही चाला और धर्मेश हमें के डहर दिखात है, हमें के अच्छा से इ धर्म कर माने का है। और हम इतने कहा थी और हमार बात के अंत करा थे और एगो भजन गावे लगी सब कोई संग साथी सब कोई हमार छोटे छोटा भाई बहन मने सब कोई साथ देबा। इतने कह के हम जय धर्मे बोला थी। जय धर्मे नाम आदि धर्म।